याडी, आज आपणे घर फुफी अन वर छोरा आरोच। कशेन आरीच तार फुफी? कळ लगायेन आरीच काई? जनाई आवच, लढाई लगान जावच। अरे फुफी, आओ की तम? आओ, बेसो फुफी। तू कशेन आय रे? म तोन ले जाय सारू आय छु। पूजा बेटा, से मजेम छ नी? हाव फुफी, से मजेम छ। अरे बाई, कना आई तू? 10 घंटा आय गे मन आताणी, जनाती दकाई कोनी काई तोन? बाई, मार लार बकम काम धंदा रच। म तार नाई नकामचोट छी, उठेक सुटे चाले भाई घरा। पच बाई, काई कच पीक पाणी? काईच केनी हमारी मेर पीक पाणी। वन बोलतूच आयनी। अरे बाई, कनाशी काई तू? कनारच आवगी बापू म अतरा तावडे माईती, पण मन आता कोई पाणी सुद्धा विचारे कोनी। हावे, तू मार भेनेन पाणीर विचारी कोनी? हा, तू बरोबरच विचार लिदी म, काई कच पीक पाणी करन। अबे बगर मातेरी, वंदू साम मळेर पाणी हेगोच, नदी नाला से वेन चलगेच, पूर आवगोच वंदू साम मळेर। म तोन ऊ कोनी पूछो, तू पियेर पाणी सारू पूछी काई मार भेनेन? हा, अतराच पाणी हेगोच तमार भेनेर गामेन, तो तमार भेन तो घरतीच पाणी पीन आवगी है। पच बाई, कुकाई आणो हो तारो? तू कोण रे मन पूछावाळो? मार बापेर घर छ, म कनाई आयु न कनाई जायु। तांडरी रो बळद। अरे वसो कोनी बाई, मन वाटो काई काम हिय, काई कामे रीती आई हीस। हाव, काम तो छ। काई काम छ बाई? तार छोरीर वाया मार छोरा सोबत लगा दे। मन वाटच रो तो एक ना एक दन ये भिकारचोट छोरा सारू मार छोरी मांगीस करन तू। भिकारचोट छ काय मार छोरा? 15,000 रुपया पेमेंट छ वन, कंपनीम कामेन छ वो। कंपनीम तो बळद चरावा छपच्या भरी जावच। वो माई काई मोठ वात छ? ओ, तमेन म आंगडेच कीदू छु, म मार छोरीन वावडीन ढकल देऊ, पण येर छोरा सोबत वाया लगान कोनी देऊ। हावे, काई कमी छ मार छोराम? हीरा सरीक छोरा छ मार, हीरा। हीरा सरीक कोनी, कोळसा नाई छ तार छोरा, कोळसा नाई। वांद्र्यास मुंडेरो, एक तरी गुण छ काय ओ माई? पच कसो जमाई चावचो तोन? मन छोरा सरकारी जॉब वाळो चावचो। असो काई? म्हणजे तू तार छोरीर वाया मार छोरा सोबत लगान देस नी? कोनी लगाती। काई करेर छ, करल। भे न पच, मत द तार छोरी हमेन। पण मन मार भाईर वावरेम आधो हिस्सा चावच। आवगी नी अवकाते पर? तू शिलकीर हुशारी करेर छी मारुडे। एक तो छोरी द, नहीं तो बस जमीनी माई आधो हिस्सा द। तम तो बोलो काई। तमार दुईर महाभारती माई म काई बोलेवाळ छु? ओ काई बोलेवाळ छ? अब तू बोल, जना तो बकम मुंडो चाल रो तो तार, चर चर। भाईर खायवाळेर आचो हेनी बेना, मन से पचच।